पट्टे ते हिकिड़ी चिमनीअ ते घणा मज़दूर कमु कनि था। अगरि जेकॾहिं इहे समूरा भट्ठा बंदि कया विया त केतिरा मज़दूर बेरोज़गार थींदा ऐं केतिरियूं फैमिलियूं जेके आहिनि मुतासिर थी। पूरे ज़िले में तक़रीबन 150 खां 200 भट्ठा आहिनि ऐं फी भट्ठे ते 200 माण्हू कमु कनि था। सिंध अंदर बटन ऐं सिरिन जो कारोबार एक वॾी मैशियत रखे थो, जंहिं सबबि केतिरनि ई मज़दूरनि ऐं खानदाननि जो पेट गुज़र थिए थो। बटन अंदर सिरूं कीअं तयारु कयूं वञनि थियूं ऐं उन्हनि में कहिड़ो कहिड़ो सामान इस्तेमालु थिए थो, हिक भट्ठे ऐं चिमनीअ जो केतिरो ख़र्चु आहे ऐं मज़दूर ऐं मिस्त्रीअ जी केतिरी ॾियाड़ी ठहे थी। जिते पूरी सिंध बरसातुनि बैदि मुतासिर थी आहे ऐं कारोबार खे पिणु कापारी धकु लॻो आहे, उते भट्ठनि जा मालिक बि मुतासिर थिया आहिनि। ताज़ो ई भट्ठा यूनियन पारां सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि अंदरि फ़ैसिलो गौर हेठां आंदो वियो आहे त समूरे भट्ठनि खे तालाबंदी कई वञे। अगरि जे ईअं थियो त कहिड़ो मइशी नुक़सानु थींदो, उन हवाले सां ॾिसंदा अनवर सोलंकी जी ही रिपोर्ट। जी अनवर सोलंकी, वधीक तफ़सील खां आगाह कजो। हिन वक़्तु मौजूदु आहियूं सिंध जे मोरो शहर साहिती पुरगणीअ में, जिते हिकिड़ो भट्ठनि जो कारोबार हिकिड़ो वॾो मञियो वञे थो, जिथे किरोड़े रुपयनि जी इन्वेस्टमेंट कई वञे थी ऐं उन खां पोइ जेको आहे सो सिरूं तयारु थियनि थियूं। पर ताज़ो ई भट्ठा यूनियन हिकिड़ी मीटिंग पाण में कोठाए ऐं हिकिड़ी गौर कयो त पूरे ज़िले नौशारो फ़िरोज़ ऐं मोरो अंदरि जेके बि भट्ठा आहिनि उहे बंदि कया वञनि। अचो त उन्हनि खां पुछूं त इन्हनि इहा तजवीज़ गौर हेठि छो आंदी ऐं छाकाणि आंदी। अगरि जे सिंध जे अंदरि ईअं ई भट्ठा बंदि थियण लॻा त केतिरो नुक़सानु थी सघे थो सिंध जी मईशी हालत खे। ऐं तव्हांखे असां अॼु इहो बि ॿुधाईंदासीं त जेके सिरूं आहिनि उहे भट्ठनि अंदरि कीअं तयारु थियनि थियूं, केतिरी उन्हनि में महिनत लॻे थी, केतिरा हिकु भट्ठे ऐं चिमनीअ ते मज़दूर कमु कनि था ऐं इन्हनि जो घर जो चुल्हो कीअं हले थो। अगरि जेकॾहिं भट्ठा बंदि थी विया त इन्हनि मज़दूरनि जो छा थींदो। उहे मज़दूर वीचारा बुखूं काटण ते मजबूर थी वेंदा। ऐं भट्ठनि अंदरि इहा बि जेका आहे सो सोशल मीडिया ते ऐं मीडिया ते ॻाल्हियूं हलंदियूं रहंदियूं आहिनि त भट्ठनि अंदरि गंद किचिरो ॿारियो वञे थो। ताज़ो ई जेको आहे सिंध गवर्नमेंट ऐं हाई कोर्ट हुकुमनामो जारी कयो हुयो त अगरि जेकॾहिं भट्ठनि अंदरि गंद किचिरो ऐं अहिड़ो को ॿियो नुक़सानकार मवाद जेको आहे इस्तेमालु कयो वियो ऐं ॿारियो वियो त उन्हनि भट्ठनि वारनि जे ख़िलाफ़ु कानूनी कार्रवाई कई वेंदी। अॼु अव्हांखे असां इहो ॾेखारींदासीं त हिते भट्ठनि अंदरि छा ॿारियो वञे थो ऐं हिन में केतिरी इन्वेस्टमेंट आहे ऐं भट्ठा यूनियन अहिड़ो फ़ैसिलो भट्ठनि खे बंदि करण जो छो आंदो आहे। भट्ठे ते हिकिड़ी चिमनीअ ते घणा मज़दूर कमु कनि था। अगरि जेकॾहिं इहे समूरा भट्ठा बंदि कया विया त केतिरा मज़दूर बेरोज़गार थींदा ऐं केतिरियूं फैमिलियूं जेके आहिनि मुतासिर थींदियूं, इन ते थोरी रोशनी विझो। वटि पूरे ज़िले में तक़रीबन 150 खां 200 भट्ठा आहिनि ऐं फी भट्ठे ते 200 माण्हू कमु कनि था। 200 खां 250 माण्हू एतिरा कमु कनि था ऐं भट्ठे में सीड़प जेका आहे तक़रीबन 2 किरोड़ सीड़प आहे। अञा बि मथे चइजे घटि न आहे, एतिरी सीड़प भट्ठे में आहे। पर भट्ठे वारनि जो नुक़सानु वॾो थियो आहे। भट्ठे वारनि सां को बि गवर्नमेंट सहकार न कयो आहे। हिन महिल ॿियनि हर माण्हूअ जो नुक़सानु लिखनि था। असां भट्ठे वारनि जो एॾो नुक़सानु थियो आहे। असां त माण्हुनि जा घर ठाहिरायूं था, माण्हुनि खे ख़ुशि रखूं था, उहो असां सां त को बि सहकार कोन था कनि। बाक़ी जेकॾहिं असांजा दोस्त असां ते तनक़ीद कनि था, दादा सिरूं महांगियूं करे छॾियूं, सिरूं महांगियूं कयूं था, त असांजी मजबूरी आहे जो मसालो असांखे महांगो थो मिले। हाणे मसालो महांगो थो मिले त असां घटि कीअं ॾियूं। 25 खां 26,000 रुपया गाॾी असां नवी जी हलायूं था, 35,000 रुपया गाॾी असां फुट जी हलायूं था। फुट जी जेका आहे सिर आहे सा तमामु नाज़ुक सिर आहे ऐं उनखे जेकॾहिं असां सुठे नमूने सां न पचाईंदासीं 6-12 जी सिर त कीअं हलंदी। बहरहाल असां वटि असां सां गवर्नमेंट को बि सहकार न कयो आहे। असांजी मजबूरी आहे, असां हाणे भट्ठा बंदि कंदासीं। तव्हांजो मुतालबो छा आहे? असांजो मुतालबो आहे त असांखे मसाला सस्ता ॾियनि। असांखे मसाला जेके मिलनि वारा सस्ता ॾियनि कोन था, मिले नथो। असां सां गवर्नमेंट को बि न को सहकार करे न कंदा त असां हाणे भट्ठा बंदि कंदासीं। हिते असां वटि तक़रीबन मार्केट आहे भट्ठनि जी, 8-10 भट्ठा हिन मार्केट में कमु कनि था ऐं असांजा पंहिंजा 2 भट्ठा आहिनि।
तकरीबन 200-250 मज़दूर आहिनि लेबर आहे जेका भठनि ते कमु करे थी, के सिरूं था कनि, के निकाल था कनि, के ट्रैलियूं था भरनि। बहरहाल 200-250 मज़दूर आहिनि कमु कनि था ऐं वॾी महिनत ऐं जफ़ाकशी सां सर्दी गर्मी में मज़दूर महिनत करे पंहिंजे घर जो गुज़र सफ़र कनि था। ऐं जेकॾहिं हीअ भठा बंदि कया विया त वॾो नुक़सानु मज़दूरनि जो थींदो, आवाम जो थींदो, इलाइक़े जो थींदो ऐं ज़ाहिर माण्हू बेरोज़गार थींदा त बदमनी वधंदी ऐं हालतूं ख़राबु थींदियूं, रोज़गार जा ज़रिया बंदि थी वेंदा। हिन इलाइक़े खे बल्कि असांजे पूरे ज़िले नौशेरो फिरोज़ खे सुठो फ़ाइदो आहे भठनि मां, जो मुआशी हालत काफ़ी बहितर थी रही आहे, जो रोज़गार जा ज़रिया असां तमामु घणा आहिनि ऐं अहिड़ी का बि ॻाल्हि कान्हे का जो गंद किचिरो या गिलाज़त वारी का शइ भठनि में इस्तेमालु थिए। सही साफ़ु सुथिरो जेको सो ॿारणु ॿारियो वञे थो। फर्ट आहे या मसलन ॿी का कट वग़ैरह अचे थी या ॿी फर्ट साईं छाजी ॿारी आहियो? फट ऐं सरियं तिरनि जो जी कट आहे या बगास अचे थो, इहे मुख़्तलिफ़ क़िस्म जा बारण अचनि था जेके बि इस्तेमालु कया था वञनि। हिकिड़े भठे ते घणा मज़दूर कमु कनि था? मज़दूर मूं पहिरीं ॿुधायो तक़रीबन 200 खां मथे लेबर आहे जेका भठे ते कमु करे थी। फी मज़दूर जी साईं ॾियारी केतिरी आहे? मज़दूर तक़रीबन 800-900 हज़ार ॾियारी कमाए थो मज़े सां, 1000 जे लॻभॻि मज़दूर कमाए थो वञे मज़े सां। अच्छा, हीअ भला जेके सिरूं हिते तयारु कयूं थियूं वञनि, इन्हनि में कहिड़ो मटीरियल इस्तेमालु कयो थो वञे ऐं उहे कीअं तयारु थियनि थियूं, इन ते थोरो असांखे रोशनी विझी ॿुधाईंदा। सिरूं जे लाइ साईं वीचारा मज़दूर वॾी महिनत कनि था, मिटी गुॾणी पवे थी, उन में वारी इस्तेमालु थिए थी, पाणी अचे थो, वारी बि परे खां दरिया खां या ॿिनि इलाइक़नि मां ॾोरानि इलाइक़नि खां वारी खणी अचे थी, उहा वारी उन मिटी में मिलाइनि था। मिटीअ सां वरी महिनत करे मज़दूर जफ़ाकशी करे सिरूं तयारु कनि था। वरी इहे सिरूं गाॾनि ते खणी अंदरि भठे में रखिजनि थियूं, उते पोइ वरी मिस्त्री आहिनि जलाई वारा जेके सिरूं पचाइनि थिया। ऐं सिरुनि तयारु करण में बि मज़दूरनि खे वरी महिनत करणी पवे, वरी जान जो ज़ोर लॻाइणो थो पवे, तंहिंखां पोइ उन्हनि जी ॾियारी ठहे थी। तक़रीबन 1000-1200 खां ॾियारी ठही थी वञे उन्हनि जी। अच्छा, जेको आहे हाणे तव्हांजो सिंध सरकार ऐं वफ़ाक़ी गवर्नमेंट खां कहिड़ो जेको आहे मुतालबो आहे, तव्हांखे कहिड़ो जेको आहे रिलीफ ॾिनो वञे या हिननि जे मालिकनि खे कहिड़ो रिलीफ ॾिनो वञे जो हीअ भठा बंदि न कनि ऐं जंहिंमें तव्हांखे बि फ़ाइदो अचे, मालिकनि खे बि फ़ाइदो अचे, आम जेको माण्हू सिरूं वठे थो उन्हनि खे बि फ़ाइदो पवे। उन में तव्हांखे केतिरो सिंध गवर्नमेंट ऐं वफ़ाक़ गवर्नमेंट खां जेको आहे सहकार खपे, इन हवाले सां तव्हांजो मुतालबो छा आहे? असां इहो ई चवंदासीं त जेकॾहिं भठा बंदि कया विया त घणी तकलीफ़ लेबर खे थींदी। इन करे का बि अहिड़ी गवर्नमेंट सिंध या गवर्नमेंट पाकिस्तान का बि अहिड़ी पाबंदी वग़ैरह लागू न करे जो हालतूं मुआशी हालतूं ख़राबु थियनि ऐं अञा बि भठनि वारनि सां वधीक सहकार कयो वञे, उन्हनि खे कुझु उनजी मदद कई वञे ताकी हिन कारोबार खे थोरी तरक़ी वठाइजे, जीअं आवाम जो फ़ाइदो थिए, इलाइक़े जो फ़ाइदो थियो। मुआशी हालत बहितर थींदी त अमून जूं हालतूं बि असांजूं सही रहंदियूं। जेकॾहिं मुआशी हालत ख़राबु हूंदी त बदअमनी बि वधंदी बेरोज़गारी जे करे। इन जे करे गवर्नमेंट खे असां इहा इल्तिजा कंदासीं त भठनि जे मालिकनि सां या उन्हनि यूनियन सां सुठो सहकार कयो वञे, जेका उन्हनि जी ज़रूरत हुजे उहा पूरी कई वञे, या अहिड़ी का बि पाबंदी न लॻाई वञे जो सुभाणे इहे हज़ारे मज़दूर बेरोज़गार थी वञनि। हिकिड़े भठे ते 200-250 मज़दूर कमु कनि था त हज़ारे मज़दूर आहिनि जेके असां ज़िले नौशेरो फिरोज़ जे अंदरि बेरोज़गार थी वेंदा। इन जे करे अहिड़ी का बि पाबंदी न लॻाई वञे जो सुभाणे इन कारोबार ते को असरु पवे। तव्हां छा आहियो, लेबर में कमु कंदा आहियो या मिस्त्री आहियो? अच्छा, तव्हांजी घणी पघार आहे? 600-700। भला जेको ई भठनि जे तरफ़ां हिकिड़ो फ़ैसिलो कयो आहे त हाणे भठा पूरा बंदि कया था वञनि, इन में तव्हां केतिरा परेशान थींदो या केतिरा मुतासिर था थियो? परेशान थींदासीं, लाज़िम भठा बंदि थींदा त असां काॾे वेंदासीं, बचड़ी वाल हेॾां होॾां काॾे ख़र्च पाण खे। अच्छा, तव्हांजो हाणे छा आहे मुतालबो त भठा बंदि कया वञनि या न? बाबा न बंदि कया। 1,20,000 महाना। अच्छा, ऐं जलाईअ वारे जी? 15,000 महीनो जलाईअ वारे जी। ठीकु आहे। हिते घणा भला जेको आहे जलाईअ वारा आहिनि ऐं घणा मिस्त्री आहिनि, केतिरा मज़दूर आहिनि? जलाई वारा 6 ॼणा आहिनि, हिकिड़ो मिस्त्री आहे। मज़दूरनि जो ऐं मालिकनि जो जेके यूनियन जो अॻुवान आहे उनजो बि तव्हां मौक़ो ॿुधो। तव्हांखे असां इहो बि ॾेखारियोसीं त सिरूं कीअं ठहनि थियूं, केतिरो हुन में मटीरियल अचे थो, छा छा हुन में पवे थो। ऐं हीउ जेको फ़ैसिलो हींअर गोर जे अंदरि हली रहियो आहे
त भट्ठा नौशारो फिरोज़ साहिती पुरगणीअ जे शहर जे अंदरि जेके 300 भट्ठा आहिनि उहे समूरा बंदि कया था वञनि। उहो बि तव्हांखे ॾेखारियोसीं। सिंध सरकार खे घुरिजे त हिन भट्ठा जेके आहिनि यूनियन वारा इन्हनि सां पूरो सहकार करे, छाकाणि त जिथे पूरी सिंध मुतासिर थी आहे उते ई भट्ठनि वारा बि मुतासिर थिया आहिनि। हिननि जो बि तमामु घणो बरसातुनि में नुक़सानु थियो आहे, छाकाणि त हिते जेके सिरूं आहिनि उहे लुड़ी वियूं, सॼो हिननि जो जेको मटीरियल हुयो, चिमिनियूं हुयूं, भट्ठनि में अंदरि जेको आहे पाणी भरिजी वियो, करोड़े रुपयनि जो हिननि जो नुक़सानु थियो आहे। सिंध सरकार जे तरफ़ां हिननि सां को बि सहकार नाहे कयो वियो। ऐं महांगाई त ॾींहों ॾींहुं वधंदी वञे पई, उन सां गॾु ॿियो बि मटीरियल वधंदो वञे पियो। हिननि खे उहो जेको आहे सिरुनि पचाइण वारो जेको मवादु आहे उहो ॿीणनि टीणनि अघनि ते मिली रहियो आहे। इन जे करे हिननि जो जेको आहे इहो फ़ैसिलो गौर वीचार हेठि हलंदड़ आहे त छा कजे जेकॾहिं भट्ठा समूरा बंदि थी विया त हिकिड़े भट्ठे जे अंदरि, हिकिड़ी चिमनीअ जे अंदरि 200 मज़दूर कमु कनि था ऐं 200 मज़दूरनि जे पोयां केतिरा ई ख़ानदान आहिनि, यानी कि 200 ख़ानदान मफ़लूज थी वेंदा ऐं बुखूं ऐं बदहाली जो शिकार थींदा। सिंध सरकार खे घुरिजे त हिननि सां पूरे में पूरो तावन कयो वञे, हिननि सां पूरो सहकार ॾिनो वञे ऐं जेको हिननि जे कतब में मटीरियल अचे थो उहो हिननि खे गवर्नमेंट जे तरफ़ां घटि रेटनि में ॾिनो वञे त जीअं हितां जा मालिक यूनियन वारा बि सुठे नाणे खे कमाए सघनि ऐं मज़दूरनि जो तबिको आहे उन्हनि जो बि सुठो गुज़र सफ़र थी सघे।